कि जब से भइल बा बियाह कि मुआना कइले बातबा याद नहीं हरवा के सतावे सखी रे भरतानिया दिले पाई सन चापी कितनो छापी काम न करे हरा आधी रतिया के मुंडी बना के दारू भिस्की राम चढ़ा के कि ऐसन मरले बा मरा कमरिया करता दरद कि ऐसन मरले बा मरा कमरिया करता दरद। म्यूजिक बाय अमित आर्या। मन न करे को मिनट रही हम यही जा केनियो से आवे घूम के रोजो करता नतीजा। मन न करे को मिनट रही हम यही जा केनियो से आवे घूम के रोजो करता नतीजा। दब के मुहवा मरेला उहवा कइले बा सब दरा आधी रतिया के मुंडी बना के दारू भिस्की राम चढ़ा के कि ऐसन मरले बा मरा कमरिया करता दरद कि ऐसन मरले बा मरा कमरिया करता दरद। म्यूजिक बाय अमित आर्या। मारिक दिले बा मुचकाई सखी हमर हाथ अभय राजू संगे रहले प्रेमी पारभा। मारिक दिले बा मुचकाई सखी हमर हाथ अभय राजू संगे रहले प्रेमी पारभा। राइटर मंजस बाबा अखिलेश छोड़ले बाड़े सब गरा आधी रतिया के मुंडी बना के दारू भिस्की राम चढ़ा के कि ऐसन मरले बा मरा कमरिया करता दरद कि ऐसन मरले बा मरा कमरिया करता दरद। नव्या रिकॉर्डिंग स्टूडियो टाणी बाजार।